अउ तोला बने कहीं काम कहिबे त ढुंढवा दिही तोर भैया उहें ला बढ़िया। नहीं भाभी, तुहरे ना मोला अच्छा लगथे, मैं इहें रइहंव अभी। वो सबको छोड़ नोनी, कई झिन पता नहीं कैसे कोखरो घर में 1.5 महीना, 2 महीना रहिथे, पता है? तब शरम आदमी ला शरम नहीं लगे, कैसे पड़े रहिथे उनकर घर में ना। हाँ भैया, सही बात, सही बात, खराबो नहीं लगे, कई झिन मन अरे आदमी घर में रहिथे ते जंजाल जाने, पहुना संग आथे त पूरे घर अउ ओतको में भाई डिमांड करथे, ये बना दे, वो बना दे, हम तो भाई कोखरो घर जाथन ना नोनी, सही में। हाँ भैया। 1 दिन 2 दिन नहीं रह सकन। हाँ भैया, कई झिन मन वइसने नहीं शरम रहिथे त। नहीं करे, इससे लगथे। ठीक, तो। कैसे खराबो नहीं लगा भाई, मन ला भगवान कैसे बनाए होही नहीं मन ला। तो सही बात भैया, एकदम ठीक हो इसना आदमी मन हर तो छी। देख नोनी, इतना बेले जो बोलत रहे, मैं तोही ला बोलत रहे, खराब लगथे। तो इतना दिन लाए हस, इहाँ रहत हस, खात पियत दुनिया भर काटत, तो खराबो नहीं लगा? छे भैया, कतका बढ़िया मजाक कर लेथस तहू, माने पड़ी। मजाक नहीं करत, तो इसला कहाथे। अरे भाभी, तहू कतका बढ़िया मजाक कर लेथस भाभी। जा, ये सब ला छोड़, जा मोर बर चाय बना के लाबे, अदरक डाल दे। आजा, मस्त मजाकिन हस तहू, जा, जा।